जय जोहार संगवारी हो। और आज मैं हा बच्चा मन के लिए शाम को पिज्जा बनाहूँ करके सुबह से ही पूरा सामान ला के रख ले रहे हूँ, लेकिन ओकर बाद में थोड़ा सा ज़्यादा व्यस्त हो गए हूँ, तो मोला बिल्कुल भी समय नहीं मिल पाइसे, तो मैं हा नहीं बना पाहूँ। लेकिन जब मैं घर आहूँ शाम को, तब देखे हूँ कि तीनों बच्चा मिलके, मतलब मोर बेटा और मोर दोनों झन जो भांजी ते ह, एमन तीनों झन मिलके पूरा तैयारी करके रखे रहिसे। और सिर्फ ओमन पिज्जा ल पूरा बनाइस नहीं है, बल्कि वीडियो भी बनाइस हे कि मम्मा या फिर मामी जो है अपन यूट्यूब चैनल में या फिर इंस्टाग्राम में डालही करके। और बच्चा मन इतना समझदार है कि पिज्जा के जो बेस है ते गेहूं आटा से बनाए रहिसे, तो मोला अउ बहुत ही अच्छा लगिस हे। और घर में सब झन के लिए मस्त पिज्जा बनाइस हे, सब कोई ल खिलाइस हे। और ओकर से भी ज़्यादा अच्छा कि बच्चा मन मोर लिए सोचिस कि हाँ, मम्मा, हाँ, मामी जी जो है बिजी है तो नहीं बना पाते, तो चलो हमन बनाथन करके। तो पिज्जा जो है वो बहुत ही टेस्टी बने रहिस हे और बना के खिलाइस भी और मदद बिल्कुल भी नहीं लीस हे। तीनों बच्चे मन बोलिस कि आज हमन बनाथन, आप बैठ के मस्त मजा से खाओ और बताओ कि कैसे लगे। तो पिज्जा जो है वो बहुत ही टेस्टी लग रहिस हे। और thank you बच्चों, इतना टेस्टी पिज्जा खिलाए उसके लिए, thank you.